प्रथम वंदन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम तत्सार। दुरते वंदन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। तिरते वंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो सिमरत गुरु मेरा। राम मिले इण देह में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां, मुझे लखी न जावे। मो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के, घर गावन काया। किस विध मेला कीजिए, त्रिभुवन पति राया। पूरब प्रीत पिछाण के, मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बायरा, मुझे दर्श दिखाओ। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सजे न काहीं। शरणागत सुख राम के, हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। विठलराव रो समाध है, काले बाच्यो उणो आगे लेवां। महाराज कांई कह रिया है, आपां ने अठे तक बतायो कि संसार रे मायने, कुल रे मायने जो पदवियां मिल जावे है, वे पदवियां सूक्ष्म है, थोड़ा दिनां री है। कुल पदवी सूछम या बाई, सोपण भरी विकारां माई। कुल रे मायने पदवी मिल जावे छोटी मोटी, कोई सासू बण जावे, कोई बाप बण जावे, कोई पति बण जावे, तो इणी तरह पदवियां है संसार रे मायने। तो एक सूक्ष्म है, थोड़ा दिन री है, पण ए भी विकारां में भरियोड़ी है। विकार जिने उत्पन्न रह जावे, उने तो रोग पैदा रेवे। तो महाराज केवे है, जन पदवी तिरलोक सरावे। और जनां री पदवी, जो रामजी महाराज री भक्ति करे, वे जन रेवे, वेणी पदवी किसी जबरदस्त है, जो तीन लोक रे मायने वेणी सरावना रेवे। जैसे सतगुरु सुखराम जी महाराज, दादू साहब, दरिया साहब, अनंत ही संत केवली भगवंत रिया, तीन ही लोक रे मायने वेणी सरावना रेवे। तो जन पदवी तिरलोक सरावे, हंसां उलट अगम घर जावे। और हंस ने उलट छह ही कंवल पूरब रा छेदन कर, छह ही पिछम रा छेदन कर और अगम देश री प्राप्ति रेवे, जन्म मरण मिट जावे। तो महाराज फरमावे, ज्ञान खोज हिरदे कर लीजे। ए वास्ते हे विठलराव, इण ज्ञान री खोजना कर और इने हृदय रे मायने धारण करजे। कठे करजे? कि हृदय रे मायने धारण करजे। कि ज्ञान खोज हृदय नर कीजे, निर्वस बात सोई नहीं कीजे। तो निर्वस बात यानी झूठी बात में विश्वास मत करने, झूठी बात मत करजे। अगर झूठी बात नहीं करेला, निर्वस बात नहीं करेला, वे रामजी महाराज रा सूरवीर जन है। से सूरा सायब मन भावे, तीन लोक जाको जस गावे। अरे तीन ही लोक वेणो जनां रो जस गावे। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है, तन मन तज रिजक उपाई। तन मन ने छोड़ तज रिजक उपाई। वो धंधो कर तत ज्ञान धरिए घट माई। अर तत री भक्ति, जो ब्रह्म री भक्ति है, माया हूँ अलग जो भक्ति है, उण भक्ति ने तू घट रे मायने धारण कर। के रख विश्वास पुरुष सियाणी, अर उण परमात्मा माथे विश्वास राख। वे परमात्मा सबां री पूर्ति करण वाला है, सबां री पूर्ति करण वाला वे परमात्मा है। के रख विश्वास पुरुष सियाणी, निरपख होय रवो तत छाणी। निरपक्ष रे और उण तत ने छाण, जो परमात्मा री भक्ति है, जो ब्रह्म री भक्ति है, उणने छाण तू। मन सूं एक ध्यान सो कीजे। थारा मन हूँ एक ही ध्यान कर, उण ब्रह्म रो ध्यान कर, उण परमात्मा रो ध्यान कर। मन सूं एक ध्यान सो कीजे, ओज बोझ सिर कछु न दीजे। और जितनी भी तू जो साधना करे है, वे सब के बोझ है। वो तो सेवा करे, पूजा करे, यज्ञ करे, व्रत करे, तीर्थ माथे जावे, ग्यारस पूनम करे, तो महाराज के तो बोझ है, इण बोझ ने तो उतारणो पड़ी। ये शुभ कर्म है, इण शुभ कर्मां ने भी भोगणे वास्ते वापिस आणो पड़ी, आणो पड़ी। तो कांई समझावे महाराज के मन सूं एक ध्यान सो कीजे, और बोझ सिर कछुहन दीजे। सेज वृत्ति में जो कुछ होई, अरे सेज वृत्ति में जो कुछ भी रह रियो है, राम जी करियो वो अच्छो ही अच्छो करे। राम जी कदे कोई रो खराब नहीं करे और करे जिणो अच्छो ही अच्छो करे। तो कांई समझावे महाराज, सेज वृत्ति में जो कुछ होई, ताकूं आड़ न दीजे कोई। गीता बाई कठे गया? तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे, मैं अणबेरा वचन बोल रियो हूँ, अणबेरा वचन बोल रियो हूँ। अणबेला देत हूँ, सुण लीजो निज दास। जो राम जी महाराज रा निज दास बणनी चाहो और सतगुरु रा बणनी चाहो, वे तो निज दास है, दूजो है कुण? निज दास। ब्रह्म लोक की चाह हुवे, अगर थाने मोक्ष पद री चावना है, वे सो आईजो मम पास, वे सभी म्हारा कने आईजो। इण भक्ति रो भेद ने थे धारण करजो। सो आईजो मम पास, ब्रह्म के माय मिलाऊं। म्हारा कने आवोला तो मैं ऐसो साधन बताई, ऐसो भक्ति रो भेद दे और उण ब्रह्म परमात्मा री थाने प्राप्ति कराई दूंगा। ब्रह्म के माय मिलाऊं, जतन करूं बहु भांत, संग कर ले मैं जाऊं। ऐसो जतन करूं, जतन किने केवे? बालक रो माँ कितो जतन करे, करे कि नहीं करे? अरे गीली कर देवे, गीदी गीली कर देवे तो खुद है जको गीला में हो जावे और बच्चा ने सूखा में सुणावे। कितो जतन करे माँ बच्चा रे वास्ते। इणी तरह मैं थाने मोक्ष में ले जावण वास्ते मैं इतो रो इतो जतन करूँला कि थानी हार नहीं रहूं दूंला, है कि जतन करूं बहु भांत, संग कर ले मैं जाऊं। सुखराम हंसा के कारणे, देहधारी जगवास। अरे मैं तो आयो ही वास्ते हूँ, मैं आयो ही थारे वास्ते ही हूँ, हंसा रे वास्ते। शरीर कई वास्ते धारण करियो मैं, हैं? मैं हंसा रे काज धारण करियो। अणबेला देत हूँ, सुण लीजो निज दास। शब्द हमारा सांभळ्या। अरे म्हारा शब्दां ने सांभळ ले, मन लगाई ने सुण ले, चेतो राख ने सुण ले कि शब्द हमारा सांभळ्या, आनंद हुवे घट माय। देखो कितो पराक्रम महाराज में, विणा वचनां में प्राप्त, विणा शब्दां रा मायने वो पराक्रम है। शब्द हमारा सांभळ्या, आनंद हुवे घट माय। से सब हंस स्वरूप है, मिलसी हमसूं आय। अरे म्हारूं आई ने मिल जाई, तो ये सभी हंस स्वरूप है, सभी हंस स्वरूप है के मिलसी हमसूं आय, मेलूं नाम मेलूं घट माही। अरे म्हारूं मिल जाई, वेणे नाम री जागृति घट रे मायने रही जाई, हैं? घट रे मायने नाम मेलूं घट माही। पिछम देश होई उलट आकाशां जाई। और छह कंवळ पूरब रा छेदन कर, पीठ रो रस्तो पकड़ और उलट ने अगम घर री प्राप्ति कर लेई, उणरो जन्म मरण मिट जाई। उलट आकाशां जाई, सुखराम जीव सुल जाए के, जम सूं लेऊं छुड़ाए। अर विण जीवां ने मैं सुलझाई, अलूझियोड़ा है अठे माया भ्रम रा भक्ति रे मायने। कांई कर रिया है, कांई नी करणो चाहिए, वे भी बातां कर रिया है। ई वास्ते मैंने सुलझाई पर ऐसो ज्ञान दे और मैं थाने अमर लोक ले जाऊं, जठे जम री पहुंच नहीं, जन्मना मरणा री पहुंच नहीं। तो ई वास्ते शब्द हमारा सांभळ्या, आनंद हुवे घट माय। ई वास्ते हंसा, म्हारो शब्द इतो मजबूत है, इतो पैक है, इण पैक ने कोई तोड़ नी सके। माया भ्रम री भक्ति करण वाला ये डाकणियां भूतणियां तो कई, धर्मराज जी भी उन चैलेंज नहीं कर सके। इतो पेक, इतो मजबूत म्हारो शब्द है, म्हारो शब्द इतो जबरदस्त है कि शब्द हमारा पेक है, भेज दिया जग माय। वो संसार में भेजूं मैं, संसार ना अवसर ही रे मायने भेजूं। और भेज परो भरम करम को भांग के, जो जितनी भी भरम है महाराज, अंदर रे मायने, शरीर रे मायने, चेतन विराजमान है, कितो भरमां में घुस्योड़ो है वो, के तीर्थ में जाऊं म्हारो कल्याण रे जाई, फलानी जागो जाऊं म्हारो मोक्ष रे जाई। महाराज के थारो भरम है, कठे ही मोक्ष नहीं है, मोक्ष थारा मांय ही है, कोई दूसरी जगह नहीं है। थे परमात्मा री भक्ति करो तो अपना आप मोक्ष है, दूजो मोक्ष नहीं है। ई वास्ते महाराज फरमावे है, से सब हंस स्वरूप है, मिलसी हमसूं आय, मिलसी हमसूं आय, नाव मेलूं घट माय। पिछम देश होई हंस उड़र आकाशां जाय। सुखराम जीव सुल जाय के जम सूं लेऊं छुड़ाय। शब्द हमारा सांभळ्यां आनंद हुए घट माय। अरे सुणता ही, म्हारा शब्द ने सुणता ही, कैसो जबरदस्त पराक्रम है थारा घट रे मायने, सुणता ही आनंद आ जाई थारे। तो ई वास्ते महाराज केवे, भरमां ने, करमां ने, सबां ने छोड़ जीत परो, और वो शब्द है उन अगम देश री प्राप्ति कराए। शब्द हमारा पेक है, पेक केवे मजबूत, उन किला ने तोड़ नहीं सके कोई, उन शब्द ने चैलेंज नहीं कर सके कोई, माया भ्रम वाला और जमराज जी भी चैलेंज नहीं कर सके। के भेज दिया जग माय भरम करम को भांग के, हंस ले आवे जाय, हंस ले आवे जाय, ब्रह्म के लोक पठाऊं, 1.25 लाख को हुक्म हंस संग लेकर जाऊं। सुखराम दास फटकार कहे, तिण में कसर न कोई, शब्द हमारा पेक है, भेज दिया जग माय। तो महाराज फरमावे, मैं इस संसार रे मायने शरीर रूपी संसार में भेजूं हूँ, हंसां ने लेवण ने वास्ते ब्रह्मलोक के लोक पठाऊं, 1.25 लाख को हुक्म। कितो हुक्म है? हवैयो हुक्म है, हवैयो। एक तो 1 रुपयो, एक 1.25 रुपयो, 101 रुपयो, हवैयो हुक्म मने। राम जी महाराज रा घरूं हवैयो हुक्म रियो है। तो हवैया हुक्म रे मायने थे भी आ जाओ, जो भी हंस हो, इण मायने लिस्ट में आ जाओ थे, हैं? 1.25 लाख ही रेट जाएगी। नहीं, हवैयो हुक्म है महाराज ने। 1.25 लाख की बात कह। हाँ, हवैयो हुक्म है मने। आपां तो मान लिया 1.25 लाख में। हाँ, गिनती थोड़ी है। अनंतो ही जीव आगे गया ना, अनंतो ही मैं ले जाऊं महाराज तो के 9 करोड़ जन पहुंचिया, लेकिन पहुंचिया कि नहीं पहुंचिया? और सतयुग रे मायने 99 करोड़ जीवां ने मैं तारिया, त्रेता युग रे मायने इता ही तारिया, और इतो भी मने हुक्म रियो है। तो ई वास्ते गिनती नहीं है, अणगिनती है। हवैयो हुक्म मने परमात्मा री तरफों। हवैया रो मतलब तो आपां हमजे या नहीं, कितो महत्व रेवे हवैया रो तो, हैं? के 1.25 लाख को हुक्म हंस संग लेकर जाऊं, सुखराम दास फटकार कहे, तिण में कसर न कांई, शब्द हमारा पेक है, भेज दिया जग माय। तो ई वास्ते थे भजन करजो, किण रीति हूँ करजो, कई विधि है, कई तरीको है, उन तरीका ने काम में लीजो। वो तरीको मैं थाने बता रियो हूँ कि ओहूँ अजपो संग कर, ओहूँ अजपो, ओहूँ केवे सांस ने, अजपो के इन मन ने थे लगाईजो। वो अजपो नहीं है जो जागृत रह जावे, वो अजपो तो बाद में है। अठे अजपो बताए थां मन ने साथे लीजो। ओहूँ अजपो संग कर, सोवंग सांसा जाण। अर्थात एक चीज ने जाण रिया हो, सांस सांस में भक्ति कर रिया हो, उस सांस ने भी थे जाणो, उस सांस ने भी जाणो। सोवंग सांसा जाण, ररो ममो सोरठ जीभ सूं, धरे बीच में आण, धरे बीच में आण, तबे ने अंछर आवे। इण छह के बिन मेल, ए चीजां, छह चीजां रो मेल। ऊं केवे सांस ने, और सूं केवे उसास ने, दोई, और मन तीन, ओं अजपो शंकर सोहम सांसो जाण, और ररो और ममो कित्ता रेगा? पांच, और छठो है सत शब्द, वो प्रगट रहता ही पीठ रो रस्तो खुलेला, दूजो पीठ रो रस्तो खुलेला कोनी। पीठ रो रस्तो दूजा उना बिना, शब्द प्रगट रिया बिना पीठ रो रस्तो नहीं खुलेला। तो ई वास्ते महाराज फरमावे, धरे बीच में आण तबे ने अंछर आवे। इण छह के बिना, ए छह चीजां रो मेल रिया बिना पीठ राह कदे न पावे। अरे पीठ रो रस्तो नहीं मिलेला। सुखराम दास एकठा। ए जे चीजां ने बतायो मैं, ए चीजां रो मंथन करजो। मंथन कठे करजो? नाभि रे मायने करजो। कठे करजो? नाभि में करजो। के ये मथे नाभ में आण, ओहूं अजपो शंकर, सोहम श्वासा जाण। अरे महाराज केवे संसार री उत्पत्ति कीकर रेवे? नर और नारी हूँ दोनों रेवे, एक नारी हूँ नी रेवे, एक पुरुष हूँ नी रेवे। इणी तरह थे समझो, ओहूं कई है, सोहूं कई है, कागलियो कई है, एने थे समझो के ओहूं सोहूं लिंग है, श्वासा पुरुष शरीर है, ररंकार सो बीज है, ममंकार बिंद बीर, ममंकार बिंद बीर, भग अंछा सो होई, भग अंछा सो होई। देखो महाराज कई कई बातां ले आया है, और इंछा नी रेवे तो भक्ति करे तो कई काम है। हाँ, तो ई वास्ते भग अंछा सो होई, सुरत कंवल तां माय। सुरत लगाई जो उण कंवल रे मायने, तां माय प्रीत नारी कहूँ तोई। प्रीत राखजो। अरे नारी है, प्रीत है जो कई है? नारी है। नारी प्रीत करे पुरुष जणे तो संसार री रचना रेवे। तो महाराज के इणी तरह थे प्रीत लगाई जो, प्रीत नारी कहूँ तोई, सुखराम भोग ए करे। इणी तरह जिण तरह संसार री रचना रे वास्ते नर नारी भोग करे है, इणी तरह थे भोग करजो, सिवरण करजो। जीभ सेज पर आई, कठे करजो? जीभ सेज पर आई। सेज किसी है? हाँ, जीभ रूपी सेज है, इणूं थे भजन करजो। तो जीव उलट आद घर, तो जीवड़ो उलट परो ने आद घर री प्राप्ति करेला। मिले ब्रह्म में जाए, सिख बूझे गुरुदेव को, मोकूं कहो समझाए, जीव ब्रह्म सूं बिछड़्यो, किस कारण जनराय। तो सतगुरुदेव ने पूछे शिष्य, हे महाराज, मैं आपने विनती कर रियो हूँ, मैं पूछ रियो हूँ, और मने आप समझाई ने केवो, ओ जीव है ब्रह्म सूं बिछड़ियो, और बिछड़ियो तो कई वास्ते आयो? वो ब्रह्म रा देश में हो, पण वो आयो तो अठे कई वास्ते आयो, जीवपणो धारण क्यों करियो महाराज? कि किस कारण जनराय काय आयो जग माई। इण जगत रे मायने आयो ही कई महाराज, क्यों आयो है? भोळप कण री साज, कई इण मायने इतनी भोळप ही, जको उठूं आय गो, कई उठूं रिसाई ने आय गयो, जिण तरह कोई बालक रिसाई ने चल्यो जावे नी, इणी तरह महाराज कई रिसाई ने आयो उण देश रे मायनूं, कई इण मायने भोळप ही जठूं आयो महाराज, ज्यूं आयो। कण माया रस ताई, के महाराज माया रो रस लेवण आयो महाराज? शिष्य पूछ रियो है, कई महाराज वो माया रो रस लेवण आयो कई? अब तलपे ब्रह्म लोक को, और आयो तो, और अबे बेरूं पाछी तड़पणा क्यों है, मैं तो देश में जाऊं, हैं? अबे तड़पे क्यों महाराज, कई कारण है? कर्तापद में आयो गुरुजी, ये जीव सब कर्तापद के जिम्मे करता के ओ कर्तापद हूँ आयो, उणने शिष्य ने इतनी मालूम है कि वो आयो जठे जाई, उण ब्रह्म री प्राप्ति करी। तो महाराज तो आगे दूजी बात बताई कि आयो जठे कोनी जावणो भाई, आयो जठे जाई जणे तो के सुखराम पहल के आयो तो अब के क्यों नी आई? हाँ, तो अब तड़पे ब्रह्मलोक कूं, कहो किस कारण आय। शिष बूझे गुरुदेव कूं, मोकूं केवो समझाय। क्या दुख थो ब्रह्मलोक में? जठूं आयो, उठे कांई दुख हो महाराज? हाँ, कांई वास्ते आयो? क्या सुख थो नाई? उठे कांई सुख कोनी हो महाराज, हैं? क्यों आयो तज धाम वो? उण धाम ने तजने आयो ही क्यों हो, हैं? क्यों पड़ियो फंद महाई? इण फंद रे मायने पड़ियो ही क्यों महाराज? अठे कांई सुखी है? कोई है कांई सुखी? और नरदेह ऊंची देह कोनी, फिर भी छाती माथे हाथ रखने नी कह सके, म्हारे हात ही हुख है, म्हारे सब ही हुख है, है कांई कोई रे? हाँ, तो महाराज ने केवे, वो शिष्य के महाराज एड़ा फंदा में पड़ियो क्यों हो? वो आयो ही कांई वास्ते उठूं? क्यों पड़ियो फंद माय, दया कर रीत बताओ। दया कर सतगुरु जी महाराज म्हारा माथे ने वा रीति बताओ के ब्रह्म जीव हुवे काई। ओ ब्रह्म हो, ओ जीव कीकर रह गयो? अर्थ यो सोजर लाओ। अब ब्रह्म होनो, अबे ओ जीव है, पहली तो ब्रह्म हो, जणे तो जीव आ गयो, जीवपणो धारण कर लियो, जीव बण गो, और अबे वो ब्रह्म बननी चावे पाछो। अबे पाछो ब्रह्म क्यों बननी चावे महाराज? हैं? वो तो स्वयं ब्रह्म हो ने जीव क्यों बनियो? और अबे पाछो ब्रह्म क्यों बननी चावे? अर्थ जो सोजर लावो, अब ब्रह्म होने को आदरे। पहले आयो काय, क्या दुख थो ब्रह्म लोक में, क्या सुख थो नाय। जीव ब्रह्म ते बिछड़ियो। वो शिष्य ज कह रियो महाराज, महाराज ने शिष्य ज पूछ रियो है, कांई पूछ रियो है? जीव ब्रह्म ते बिछड़ियो, यूं के सबई ज्ञान। उण हुणियोड़ी है नी बात। वो कह रियो महाराज ज्ञान रे मायने तो आ बात बतायोड़ी है, वो उठूं बिछड़ियो कांई वास्ते? वां कुछ न्यारो जीव थो, कन ब्रह्म एक ही ध्यान। वठे कांई जीव न्यारो हो, कांई कन ब्रह्म नेरो हो? कन ब्रह्म एक ही ध्यान, ब्रह्म सो बिछड़ियो काहीं, वां कहाँ रह्यो निदान, वां कहाँ रह्यो निदान, काय आयो जग माही। ओ आटो मुझे खोल के, कांई के वो आटो है महाराज, हैं? वो आटो खोल और मने बताओ। कहिए मुझे आन, जीव ब्रह्म ते बिछड़ियो, यूं के सबई ज्ञान। वो ही ब्रह्म ओ जीव है। जठूं वो बिछड़ने आयो है, जको ई जिण मांय बैठो जो जीव वो ही है, कोई दूजो है, हैं? के वो ही ब्रह्म यो जीव है, कन वो न्यारो हो। वो ही है, कोई न्यारो है महाराज, हैं? के आयो वो फूट कर, उठूं कांई फूटने आ गयो, हैं? से कहिए गुरु मोय, से कहिए गुरु मोय, ऐसे कहे सब कोई। उण हुणियोड़ी ही बात। वो कह रियो कि संसार तो आ बात कह रियो है कि सब कोई सत स्वरूप कन पुत्र जिम होई, सब कोई एक है। महाराज ज्ञान रे मायने तो मैं सुणियो, सभी केवे कि वो सतस्वरूप है। कांई केवे? सतस्वरूप है। कन पुत्र जिम होई, पण ओ पुत्र रूप हूँ आयो। किण रूप हूँ आयो? वो तो बाप है और वो पुत्र रूप हूँ पैदा रह गयो। वां यां क्या फेर है? महाराज के वठे और अठे। नहीं तो सतस्वरूप में रहवे। सतस्वरूप में आयो ही कोनी, पण उणी बुद्धि तेज ही कई शिष्य री। मने ब्रह्म का पद और सतस्वरूप का पद अलग अलग है। अलग अलग है, वो तो अलग ही है उठे। ये ब्रह्म अठे भी अलग ही है। तो सतस्वरूप में क्यों अठे भी अलग है, शरीर अलग है और चेतन अलग है। इणी तरह वो ब्रह्म रो पद भी अलग है और पारब्रह्म रो पद भी अलग है। कर्ता पद अलग है और अकर्ता पद अलग है। और उणे ध्यान हो जो पूछण वालो है, उणे ध्यान हो कर्ता पद रो। नहीं, नहीं, ये जीव तो ब्रह्म से आया, ब्रह्म से आया ना। हाँ। ब्रह्म में मिलना चाहता है, फिर तो उण ब्रह्म में कोनी मिलणो चावे, जठूं आयो जठे मिलणो चावे कांई कोई? उठे आयो तो के सुखराम पहले के आयो तो अबके क्यों नहीं आयो? उठे जाई ने समाइए, पहले क्यों आयो? यो ही समझना चाह रही हूँ मैं कि सतस्वरूप में रहने की जगह है तो वहाँ नहीं रहता क्या जी? वहाँ ब्रह्म से सतस्वरूप में तो कोई है ही कोनी, गियोड़ो आवे ही कोनी। उत्पत्ति ब्रह्म से। उठूं सृष्टि री रचना है ही नहीं। उठूं सृष्टि री रचना है ही नहीं। पारब्रह्म दो है। पारब्रह्म जिण तरह सेलड़ी रो दृष्टांत देने बतायो नी महाराज। है तो उणो नाम उणो भी पारब्रह्म है। इणो भी नाम पारब्रह्म है। एक रे मायने औगुणा गुण है नी, एक रे मायने औगुणा गुण कोनी है। तो कांई कह रिया महाराज, सो विध कहिए मोय, सो ही ब्रह्म कन जीव है, कन वो न्यारो होय। जणे तो ये बातां पूछ रियो है, पूछण आला कुण है? तो महाराज ही है, जवाब देने वाला ही है। भाई, एड़ी बातां कुण पूछ सके? जिने ज्ञान है, जिने भेद है, जो कोई तो पूछ सके, हरेक पूछ सके। वो तो आंटो खोलने अबे बताई महाराज, अबे बताई। सुखराम बाचे, अबे सतगुरु जी महाराज वापिस उन्हें जवाब देवे। मन रूपी शिष्य पूछे नी, तो अबे सतगुरु रूपी संत उन्हें जवाब देवे। जन सुखदेव अब बोलिया, हे शिष सुण दे कान, पारब्रह्म इण जीव की। देखो कांई कह रिया, देखो, अठे देखो, अबे समझणो आपां ने है। वो आंटो है, आंटा ने खोलने केवे। जन सुखदेव बोलिया, हे शिष सुण दे कान, पारब्रह्म इण जीव को, निरणो कहूँ सब आन। पारब्रह्म वो बंद करो। बंद किया। बंद किया। हाँ। पारब्रह्म इण जीव को, निरणो कहूँ सब आण, निरणो कहूँ सब आण, भरम राखूं नहीं कोई, जीव ब्रह्म है दोय, जीव ब्रह्म है दोय, आस ऐसी विध होही। पिता और पुत्र दो है। पुत्र और पिता दो है। आयो कठूं पुत्र? पिता रा देश रा मूं आयो। वो किकर आयो? मंथन करियो। मंथन करना सूं भृकुटी हूँ उतरियो और गर्भ रे मायने आवता ही वो जीव कहलायो। वो तो ब्रह्म हो वो तो। तो कांई समझावे देखो, निरणो कहूँ सब आण, निरणो कहूँ सब आण, भरम राखूं नहीं कोई। जीव ब्रह्म है दोय, आस ऐसी विध होय। जीव ब्रह्म है दोय, आस ऐसी विध होय। जो विधि केवे तरीको, ओ है भाई, कांई है कि पूत पिता सूं बिछड़ियो। बिछड़ियो कि नहीं बिछड़ियो? वो तो उणा मायने ही हो। तो इणी तरह जीव भी उणा मायने हो। पूत पिता सूं बिछड़ियो, ये वां से रहे जागे। ये गत वां से जाण। जन सुखदेव अब बोलिया, हे शिष सुण दे कान। पूत पिता के मांय है, यूं ब्रह्म में जीव होय, यां जीव न्यारो उपजे। पूत पिता के मांय है, यूं ब्रह्म में जीव होय। वो पिता रे मायने पूत होय। पिता रे मायने पूत रेवे कि नी रेवे? इणी तरह वो जीव भी ब्रह्म में हो। तो आयो किकर? यां जीव न्यारो उपजे। इण तरह अठे जीव उत्पन्न किकर वे? न्यारो किकर जावे पिता हूँ? हैं? वां भी आ गत होय, अठा री गत है, जो कोई उठा री गत है। के वां भी आ गत होय, नार नर वां भी होय। नार और नर वठे भी है। सुणो ब्रह्म बोहार, मैं व्यवहार बता रियो हूँ कि भोग सारा कहूँ तोही, इने न्यारो रेवणी रीति मैं थने बताऊं, उठा रा भोग बताऊं थने। सुखराम कहे शिष सांभळो, वहाँ ब्रह्म दुख नहीं जोई। भ्रम और दुख उठे कोनी आ। पूत पिता के माय है, यूं ब्रह्म में जीव होय। वहाँ जहाँ जीव पेड़िया उतरे। ओहो कठे? पार ब्रह्म कर्ता पद रे मायने। कठे हो? पार ब्रह्म कर्ता मायने। वठूं पाछो नीचो आयो। कठे आयो? शिव ब्रह्म में आयो। शिव ब्रह्म में आयो जणे उठे तो राजा हो। कई हो? राजा हो। शिव ब्रह्म में आवता ही दो चार पांच गांव रो मालक बणियो, मोटो ठाकर बण गया। और उठूं नीचो आयो चिदानंद ब्रह्म में, जणे 5, 10, 20 खेतां रो मालक बण गो, खेतां रो मालक बण गो। और उणूं नीचो आयो, जणे रेत रे समान बिल्कुल रेत रेगो। उठे जीव केवायो। दूजो तो ठाकर हो स्वयं, वो तो राजा हो उठे, राजा ही हो। तो यूं वास्ते महाराज फरमावे है, यहाँ जीव पेड़िया उतरे, जिण तरह उण देश हूँ पेड़िया नीचो आवे हो, जिण तरह वो दुख में पड़े हो, पड़े दुख में जाय चौथी पीढ़ी रंक होय। राजा हो नी वो, चौथी पीढ़ी रे मायने तो रेत रे समान रेगो वो तो। अब उणने कुण पूछे? वो तो राजा तो है, वो मोटो ठाकर हो जिको तो बण गो वो तो। अन छोटा भैया में जावतो जावतो तो रेत रे समान रेगो। भोमियो रेगो नी, हाँ वो तो। हैं? हाँ, उणने कुण पूछे बजे? के यहाँ जीव पेड़िया उतरे, पड़े दुख में जाय, चौथी पीढ़ी रंक होय। होय, ए मुख विष ले खाय, ए मुख विष ले खाय, जीभ सूं आण खाय, जीभ यूं आण, विषय रस, पांच ही विषय उणने जागृत रेगा। कठे आयो? गर्भवास रे मायने आवता ही ए पांचों ही विषय जागृत रेगा। यूं जीव ए शब्द रूप रस गंध स्पर्श, ए इंद्रियां भोग मांगण ढूकी। उण राजा रे उठे थोड़ी आ रीति, राजा रे उठे रीति थोड़ी ही उठे। तो ई वास्ते बिछड़ जीभ हूँ आण, यहाँ जीव पेड़िया उतरे, पड़े दुख में जाय। ब्रह्म सुन परब्रह्म के, ब्रह्म और परब्रह्म, ब्रह्म और परब्रह्म। देखो, दो बात बताई महाराज। वेणे भणियो भोग तिणे भोग रियो, रटण दीवी। के ब्रह्म सुन परब्रह्म के, संगम बणियो तिण बार, शिव पुत्र सो उपजा। कठों? उठों शिव ब्रह्म री उत्पत्ति री। आयो कठों? पार ब्रह्म आयो। शिव पुत्र सो उपना, महासुन द्यु धीर लार। महासुन द्यु लार जबे संगम यहाँ होही, चेतन सकत विचार। और अठे चेतन पद रे मायने आयगो। ब्रह्मांड मूं कठे आयो? पार ब्रह्म आयो, शिव ब्रह्म रे मायने ब्रह्मांड में आयो। पार ब्रह्म कठे आयो? शिव ब्रह्म यानी ब्रह्मांड में आयो। ब्रह्मांड नीचो कठे आयो? चिदानंद ब्रह्म में आयो। चिदानंद ब्रह्म रे और नीचे जीव ब्रह्म। चिदानंद ब्रह्म नीचे कोई है? माया रो लोक। नीचे अठे तो ब्रह्म रो लोक है नी भाई। भाई जठे गंदगी कोनी, जको तो ब्रह्म रो लोक, इणूं ऊपर गंदगी है कई? इणूं नीचे आवता ही आंखियां रे मायने गंदगी, नाक रे मायने गंदगी, खेंखार रे मायने गंदगी, टट्टी पेशाब रे मायने, तो हैंग दरवाजा में गंदगी, इणूं ऊपर गंदगी है कई? तो अठे आयो चेतन, चेतन रा पद रे मायने आयो, चिदानंद ब्रह्म में आयो, जणा आ तो माया नीचे है, जो माया है, इने उने भोग रियो, संजोग रियो, स्त्री पुरुष मिलिया है, तो कई समझावे महाराज, चेतन सकत विचार, चेतन और शक्ति, शक्ति केवे माया ने, माया कई है? शरीर, साकारी सृष्टि। के चेतन सकत विचार पुत्र पुत्री ए होही, इने पुत्र और पुत्री हैं। सुखराम कहे अब सकत के, चेतन लागो लार। शक्ति किने के? माया ने, शरीर ने, हैं? इने साथे भोग रियो। के चेतन लागो लार, ब्रह्म सुन परब्रह्म के, संगम बण्यो तिण वार। चिदानंद और सकत के, बण्यो भोग तिण वार। मह तत इच्छा दोय, मह तत इच्छा दोय, बालक उपज्या लार, बालक उपज्या लार, अब रया के संग होई। मंछा पुत्री, मंछा रूपी, मंछा इच्छा, इच्छा रिवी, पहली इच्छा नहीं ही, ऊं देश में इच्छा नहीं ही। मंछा पुत्री वीर, अहूँ बेटो कहूँ तोई। अहूँ, मैं, हाँ, मैं करूँ हूँ, हैं? अहंकार उत्पन्न रह गयो। बेटो कहूँ तोई, सुखराम कहे अहंकार के, मंछा से हुओ प्यार। वा मंछा रूपी, इच्छा रूपी स्त्री प्यार रह गयो। चिदानंद और सकत के, बण्यो भोग तिण वार। तो ई वास्ते महाराज केवे पाछो खोल ने बतावे, पाछो खोल ने बतावे, संसारी रचना री रीति बतावे। अहंकार संग होय, अहंकार मैं करूँ हूँ, अहंकार री उत्पत्ति कठूं है? अहंकार री उत्पत्ति पारब्रह्म हूँ है। अहंकार री उत्पत्ति, हाँ, तो ई वास्ते अहंकार संग होय, नार मंछा कहूँ तोई। नारी कुण है? मंछा, मंछा रूपी नारी है। तासूं उतपुत जीव, तत ब्रह्मंड कहूँ तोई। कठा रो है अंश? ब्रह्मंड रो अंश है। इनकी सो औलाद दोय मारग होई चाली, तब चिदानंद सुण सकत आण रीतां सब पाली। जणे शक्ति कह री है, दोनों चालो एकठा, न्यारी दिशा मत ताण। दोनों फूट्या कुछ नहीं, कही चिदानंद आण। कियो थे नेरा नेरा मत जाओ, स्त्री ने कियो नेरा मत जाओ, पुरुष ने कहे नेरा मत जाओ, थां शामिल रहो, और शामिल रहता ही संसार री रचना रहेगी, और नेरा नेरा रहता तो रचना रहती कई? ये मैं महाराज इण वास्ते खोल ने बतायो कि अहंकार से ऊपना। अबे पंच महाराज ने पूछ्यो, महाराज अहंकार कठूं आयो? अहंकार आयो, कठूं आयो महाराज? अहंकार से ऊपना। अहंकार केवे सृष्टिकर्ता पद ने, जठों सृष्टि री पूरी रचना रेवे, वठों पांच तत्वां री उत्पत्ति रेवे। कांई उत्पत्ति रेवे? पांच ही तत्व, पांच ही तत्व ही शरीर मायने मौजूद रेवे है। और अहंकार री उत्पत्ति कठों है? अहंकार हूँ है, पारब्रह्म कर्ता पद हूँ है अहंकार री उत्पत्ति। अहंकार से ऊपना पांच तत्व परमाण, ब्रह्मंड, पवन, तेज। ब्रह्मंड मतलब आकाश तत्व है, पवन मतलब है वायु तत्व है, तेज मतलब है अग्नि तत्व है, और जल पुत्री मही बखाण। पुत्री मही, मही किने केवे? पृथ्वी ने। मही केवे पृथ्वी ने। यानी सबां री उत्पत्ति पांच तत्वां री वटों है। पुत्री मही बखाण, भोग यांरा सब होई। आपस रे मायने एनो भोग व्यवहार रेवे। के 84 लख पुत्र है, अरे एनो भोग रेवे पांच ही तत्वां रो आपस रे मायने, जणे 84 लाख जीवां री उत्पत्ति रेवे। जीव जावा जाया कहूँ तोही, सुखराम कहे इन जीव की, यूं आ उतपुत होई। अहंकार सूं ऊपनो पांच तत्व परवाण। कविता। जीव पुरुष के संग, जीव पुरुष के संग नार ममता कहूँ तोई। ओ आयो, जीवपणो धारण कर लियो नी बराबर, वटूं बिछड़ियो, बिछड़ियो अटे आय परो ने ममता, ममता कित्ती है, एक दूसरा रे प्रति कित्ती ममता है। थाने बेटा हूँ थाने कित्ती ममता है, थारा परिवार वाला कित्ती ममता है कि नहीं है? इणी तरह जीव पुरुष के नार, इणी नारी कुण है? इण जीवड़ा री आ ममता है, ममता। कुण है? ममता, ममता। जीव पुरुष के संग नार ममता कहूँ तोही, जिण जायो मन पूत। देखो, मैं पाछो पूछूंला दूजी संगत रे मायने, वो मन किनो बेटो है, आ सूरत किनी बेटी है? देखो, अटे खोलने बता रिया महाराज। अठे खोलने बता रिया है कि जीव पुरुष के संग नार ममता कहूँ तोही, जिण जायो मन पूत सुरत किन आपण होई। इण जीव रूपी पुरुष रे ममता रूपी नारी है, और इणरा बेटा कुण है? मन रूपी बेटो है और सुरता रूपी बेटी है। नार ममता कहूँ तोही, जां जायो मन पूत सुरत किन आपण होही। यांरे बणियो संजोग और मन रे और सुरता रे आपस रे मायने संजोग बणियो। दोई बहन भाई हा, जको अबे अठे स्त्री और पुरुष रिया, अठे स्त्री पुरुष रिया। सृष्टि री उत्पत्ति रे मायने पहले बहुत स्त्री पुरुष थोड़ी हा, पहले बहुत तो बहन भाई हा, बहन भाई हा। तो ई वास्ते संजोग भोग करने कूं लागा, सुरत किन आपण होई। यांरे बणियो संजोग भोग करने कूं लागा। 64 जाया पूत घड़ी मोरत दोई भागा। 64 जाया पूत घड़ी मोरत, ए भी घड़ी और मोरत भी अठों ज बणिया है। पहली घड़ी और मोरत कोनी हा, और वठों घड़ी और मोरत री भी उत्पत्ति री। भागा। सुखराम कहे यूं ब्रह्म सूं, बण्यो जीव शिव आय। 84 के बीच में फिर फिर गोता खाय। वठों आई गयो, इण पसारा में पड़ गयो, ममता लारे लागी। अठे इणी तरह 84 रे मायने फिर फिर और वो गोता खा रियो है। अपना स्वरूप ने पेछाणे कोनी, समझे कोनी। ई वास्ते महाराज फरमावे, हे शिष्य अब तो सूं कहूं, अब मारी बात ने तू सुण, अब मारी बात ने सुण, तो मैं तेरा ही ज्ञान, वो ज्ञान थारा मायने ही है, थारो ज्ञान थारा मायने ही है, बारे कोनी है। खंड सोई ब्रह्मांड में, सोही पिंड में जाण, सोई पिंड में जाण, निरख अपने घट कीजे। इणी निरीक्षा करजे, इणी परीक्षा करजे घट रे मायने। खंड पिंड ब्रह्मांड सोज तीनूं यां लीजे। इणे खंड पिंड ब्रह्मांड ने सोज ना कर और उण देश री प्राप्ति कर, उणरो अनुभव कर, जानकारी कर, आयो जिणी जानकारी कर, और नी आवे जठे री जानकारी कर। तो आयो तो गेलो भूल गयो। हाँ, तो गेलो तो भूल गयो, भाई भूलनो जो माया लारे लागी, ममता लारे लागी नी। हाँ, माया घेरियो जीव को, वो भी दे सांग बणाई, कई तरह रा सांग बणाई ने जीव ने बस में कर लियो। तो ई वास्ते खंड पिंड ब्रह्मांड सोज तीनूं यां लीजे, बिंद जहां से उतरे। बिंदु कठों उतरे? पिता री बिटकुटी ऊं उतरे कि नी उतरे? उतरे कीकर? संजोग रे मंथन करे, मंथन, जणे बिरगुटी ऊं उतरे। इणी तरह सांस और सांस रो मंथन करे, जणे वो भी जी, वो भी कठों आवे, इणे लिजावण ने आवे कठों? वो भी बाहरों आवे, मंथन करिया बिना वो आवे कईं? इण तरह अठे मंथन करे जणे पुत्र रूपी रत्न पैदा रेवे, और इण तरह सांस उसांस रो मंथन करे जणे शब्द रूपी वो परमात्मा पुत्र पैदा रेवे। के सोज पिंड में जाण निरख अपने घट कीजे, खंड पिंड ब्रह्मांड सोज तीनों यां लीजे। बिंदु जां से उतरे तहां ब्रह्म को ध्यान। हे शिष्य अब तो सूं कहूं, तो मैं तेरो ही ध्यान। वहां 10वें द्वार पर ब्रह्म है, महल त्रिगुटी शिव। 10वों द्वार पर ब्रह्म है, पर ब्रह्म है, महल त्रिगुटी शिव। शिव किने केवे? सीमाड़ो, सीमाड़ो, सीमा, सीमा। थारी सीमा अठे तक है, इणूं आगे क्यों बढ़े? आपां खेत रे मायने आगे बढ़े, इने कईं केवां? भाई, थारी सीमा अठे तक है, तू आगे क्यों बढ़ रियो है? तो माया री सीमा बठे तक है, उणूं आगे माया री सीमा कोनी है। 10वें द्वार पर ब्रह्म है, महल त्रिगुटी शिव। त्रिगुटी तज पिंड आवियो। इण त्रिगुटी तज और इण शरीर में आयो, पिंड केवे शरीर ने। आवियो तबे कवायो जीव, तबे कहायो जीव, स्थूल काया इण धारी। इणा ऊपरे तो स्थूल काया है ही कोनी, नीचे आवे, गर्भवास में आयो, जण ओ पिंड बण गो, ओ शरीर बण गयो। बणियो कठों शरीर? शरीर तो बणियो गर्भ मांय बणियो। स्थूल काया इण धारी, सुख दुख देही लार। अबे इण शरीर लारे सुख और दुख लारे लाग्या। अंत विपता सब लारी, एक विपता नहीं, वो शरीर धारण करता ही अनंत ही विपता लारे लागी, एक नहीं, अनंत ही विपता लारे लागी। सुखराम कहे शिष सांभळो, यूं नित भेदा जीव। विपता लागी नी, विपता लागी, आ ई विपता है, जन्म मरण वो भी विपता ही है, है कईं। तो 10वें द्वार परब्रह्म है, महल त्रिगुटी शिव। 10वें द्वार ब्रह्मांड है, सुणो त्रिगुटी खंड। जां लग पवना बहत है, तां लग कहिए पिंड। जां लग पवना बहत है। सांसा कठे तक बेवे? खेंचो, पाछे खेंचो, पाछे चढ़ाओ, खेंचो। हैं? तो महाराज कईं कह रे, जां लग कहिए पिंड, तां लग कहिए पिंड, भेद सारो तुझ माही। ओ पूरो भेद, सांसा री उत्पत्ति कठों है महाराज? नहीं, सांसा री उत्पत्ति कठों है? खेंचो देखा, नाक हूँ खेंचो, कठनों जावे? नहीं, जावे कठों? खेंचन देखो, ऊपरे जावे कि नीचे जावे? ऊपरे जावे, अठे आवे नी, अठों आईने पाछा पलटे नी। खेंचन देखो नी हो महाराज, हैं? सांसा री उत्पत्ति वठों ही तो है के? अठे तो आवे पलटे पाछा, सांस सांस पाछा पलटे, रिपट रेवे। हाँ, दूजो उतरे तो पवन की पोट ब्रह्मांड सूं उतरे। पवन नाव सांसा री पोट कठों उतरे? ब्रह्मांड सूं उतरे। नी उतरती रे तो खेंचन देखो, सांसा ने खेंचन देखो, कठीन जा रही, वठूं वठे जाए, पछे पाछा आवे में, हैं? के तां लग कहिए पिंड, तां लग कहिए पिंड, भेद सारो तुझ माही। थारो भेद थारा माही है। बिना सतगुरु संसार जीव गत जाणे नाही। अरे वो संसार बिना सतगुरु बिना जाण नी सके। सुखराम कहे शिष सांभळो, यूं बण रह्यो मंड। ब्रह्मांड 10वों द्वार है, त्रिगुटी कहिए खंड। अब चार खान में उपजे, चार ही खान, चार ही खान है उत्पन्न रेवे। हाँ, अब चार खान में उपजे, जां तां जाय सुख दुख तां जां एक ही। चार ही खान रे मायने सुख और दुख रो अनुभव रेवे उण जीव ने। कम नहीं ज्यादा माय, कम नहीं ज्यादा माय, नरक सरगा लग जावे। नरक में जावे उठे भी सुख दुख है, स्वर्ग में जावे सुख दुख है, उठे भी लारे लागोड़ो है। के धरी देह का दंड, वो शरीर धारण करियो नी, इणो दंड तो विष्णु रे आगे भोगतणो ही पड़े। धरी देह का दंड विष्ण आगे लग पावे। तीन लोक सुखराम के यूं जग बणियो आय। अब चार खान में उपजे जीव जां तां जाय। तो अब शिष्य वापिस पूछे, विठल राव महाराज ने पूछे, इतनी बात समझाई महाराज। तो विठल राव वापिस महाराज ने पूछ रह्यो कि हे गुरुदेव जी। शिष्य पूछे गुरुदेव कूं, अगत मुगत गत मोक्ष। बात रही नी कि अगत है, मुगत है, मोक्ष है, अगति है, गति है। ए महाराज, ए कईं है बेरो? गत किने केवे, मुगत किने केवे, अगति किने केवे? हैं? शिष्य पूछे गुरुदेव कूं, अगत मुगत गत मोक्ष, इनको भेद विचार सो, इनको भेद विचार सो विचार कर कहो सुख दुख दोष। वटारा, स्वर्ग रो कईं दुख, कईं सुख, कईं दोष है, कईं नरक रो, कईं बेकट रो, ए मने सभी समझाओ महाराज। कहो सुख दोष जीव को, कहाँ सुख होई। आप तो कह दियो वठ तक भी दुख है, जणे इण जीवड़ा ने सुख कठे महाराज? वो भी तो बताओ कठे है वो सुख। हाँ। कहो कहाँ सुख होय, सो विध कहिए आण। हे महाराज, इण जीव ने सुख कठे मिले, हैं? वो तो मने केवो। सो विध कहिए आण, भेद सब दीजे मोहि। वो भेद भी मने देवो, हैं? जीवपणो कहाँ जाएगो। अरे जीवपणो कदी जाई इनो? इनो जीव रो खोद कदी मिटी? खोद कदी जाई इनो, हैं? जीवपणो कहाँ जाएगो, कद टले सब दोष। जितना भी दोष है, हे महाराज, वे दोष कद टलेला? शिष पूछे गुरुदेव कूं, अगत गत मुगत मोख। हे शिष अगत मुगत हर गत लगे। जो बात बताई नी, पूछियो शिष्य, हैं? तो कांई कह रिया, हे शिष, अब महाराज पाछो कह रिया, हे शिष अगत मुगत गत लगे, सुख दुख तीनों ही जाग। अगति में जाओ, उठे ही दुख है, स्वर्ग में जाओ, उठे ही दुख है, बैकुंठ में जाओ, महाराज उठे ही दुख है, हैं? तीनों जाग उलट मोक्ष लग पहुंचसी। अरे उलट उण मोक्ष में चलियो जाई, जब जासी दुख त्याग। जणे इणो दुख रो नाश रही, जणे जीवपणा रो नाश रही। जब जासी दुख त्याग, फेर पाछो नहीं आवे। फेरो कदे भी पाछो उठो नहीं आवे। पार ब्रह्म के मांय ओ जीव जाय समावे। पाछी वा बात की, पार ब्रह्म री की। जणा अबे उणे शंको उत्पन्न रही कि महाराज पार ब्रह्म आयो ना, आप कह रिया पार ब्रह्म में जाई पर पाछो तो सुख दुख मिट जाई। जणा आंटो है तो जोरदार। जणा अबे आंटो को जी महाराज। वहां सुण सुख की जाग, जहां नहीं जम को लाग। उण देश रे मायने जन्म मरणो है नहीं। अगत मुगत और गत लग, सुख दुख तीनों ही जाग। पार ब्रह्म में हंस मिले, जे जन्मे नहीं कोई। यूं सब कहे गुरुदेव जी, मेरे सांसो होय। अबे वो शिष्य महाराज ने कह रियो, म्हारे तो सांसो उत्पन्न रह गयो महाराज, म्हारे तो एक तरह री आ विपता उत्पन्न रह गई नी महाराज, हैं? कांई उत्पन्न रह गई कि महाराज पहली उठूं आयो, उठे चलियो जाई, और आप केवो कि उठे तो मोक्ष जाई, पाछो आवे ही कोनी, उठूं तो आयो नी महाराज हो, हैं? पार ब्रह्म उठूं तो आयो नी महाराज। हाँ, आयो ही उठूं, जणे आप कह रिया पार ब्रह्म में जाई, प्रयोजन मोक्ष जाई। अब देखो, आंटो तो है ही वो तो। तो पार ब्रह्म में हंस मिले, जे जन्मे नहीं कोय। यूं सब कहे गुरुदेव जी, मेरे सांसो होय। म्हारे भी सांसो है, मेरे सांसो होय। आद ओ कांसूं आयो, वो आदि अनादि पहली भी आयो कठूं हो महाराज? ऊपरे बताई ने आया नी था तो कि पार ब्रह्म आयो, और अठे कह रिया वो उठे मोक्ष जाई, जन्म मरण मिट जाई। जण पहले आयो तो उठूं तो आवणो पड़ी नी महाराज। हाँ, हाँ। वो ही ज कन ब्रह्म और है। हे महाराज, कोई वो ही है ब्रह्म के कोई और दूजो है महाराज? ज्ञान में जाता गायो, पहले कहो किम आवियो। पहले आयो तो क्यों आयो महाराज? सो विध कहिए मोय, पार ब्रह्म में हंस मिले, जे जन्मे नहीं कोय। अबे महाराज कह रिया पाछो, पाछो आंटो खोले कि पार ब्रह्म लग जीव की आद उतपत होय। पार ब्रह्म तो भाई आदि अनादि सूं उत्पत्ति है, आऊं जाऊं नी रीति है, रीति है। हाँ। पार ब्रह्म लग जीव की आद उतपत होय। पार ब्रह्म जां आनंद है, पार ब्रह्म जां वठे ही आनंद रो पद है, हैं? उपजे खपे नहीं कोय, उपजे खपे नहीं कोय, सदा थिर रवे ये दोई। वो भी पद और वो भी पद, ये दोई सदा ही थिर रवे। मां पडलो रह जावे, उणो भी नाश नहीं रवे और उणो भी दोनों पदां रो नाश नी रेवे। एक उत्पत्ति रेवे और एक उत्पत्ति नी रेवे। उपजे खपे नहीं कोई, उपजे खपे नहीं कोई, सदा थिर रेवे ये दोई। पारब्रह्म और आनंद भेद यांरो कहूँ तोही। यूं आज ते थाने दोनां रो भेद न्यारो न्यारो बताऊं कि आनंद मिल्या नहीं बावड़े। आनंद रे मांयने मिल जाई तो पाछो नहीं आवे, जन्म धारण नहीं करे, नहीं बावड़े। हे शिष कहूँ मैं तोय, पारब्रह्म लग जीव की आदुतपुत होय। पारब्रह्म को लोक है, इसो शिव को होय। अब पाछो बतावे महाराज, अरे वो पारब्रह्म रो लोक है जठों उत्पत्ति रेवे, वेड़ो वेड़ो शिव ब्रह्म है जठों रूप मिले है, फिर बाद में चिदानंद ब्रह्म है। तो महाराज इने सबां रो निर्णय करने बताई कि पारब्रह्म को लोक है, इसो शिव को होय, चिदानंद कोई लोक है, जिसो जीव को जोय। जिसो जीव को जोय, चार ये लोक कहावे। तां आगे आनंद, चिदानंद ब्रह्म है, शिव ब्रह्म और पारब्रह्म, इनों आगे आनंद ब्रह्म आगे है इनों तो। वार कोई पार न पावे, उनो कोई वार है न कोई पार है। सुखराम कहे शिष सांभळो, आपां ने कह रिया महाराज, थे भी शिष्य म्हारी बात ने सुणजो, सांभळो। आगत ज्यों वा जोय, पारब्रह्म को लोक है, इसो शिव को होय। जीव ब्रह्म को लोक है, जां लग सुख दुख लार। अरे जठ तक इन जीवपणो नी जावे, जठ तक तो सुख दुख है साथे रेवे, लारे लागोड़ा रेवे। कोई लोक में, चिदानंद लोक में भी सुख दुख है, शिव ब्रह्म में भी सुख दुख है। शिव ब्रह्म में कई सुख दुख है? थाने एड़ो रूप मिल गो, दूजोड़ा ने कालो मिल गो, दूजोड़ा ने टेढ़ो मिल गयो, तो वो भी तो सुख दुख आते ही है नी, साथे ही है, कोई नेरो थोड़ी है। तो एना पदां रा मायने तो सुख दुख है। पारब्रह्म लोक जैसो शिव ब्रह्म। हे जीव ब्रह्म को लोक है, जहां लग सुख दुख लार। चिदानंद के लोक में है दुख एक अपार, है दुख एक अपार, शिव को नेछल नहीं। शिव ब्रह्म भी चलायमान है, नेछल नहीं है, वटों भी आणो पड़े। पारब्रह्म को लोक तां लगे ओ दुख माही। वो पारब्रह्म लोक है, जिना मायने ओ दुख है, वटों आणो जाणो पड़े। परा परा आनंद में मिल गया, उन आनंद में मिल गया, जे नहीं जन्मण हार। उन आनंद में मिल गया, वे वापिस जन्म मरण में नहीं आवे। जीव ब्रह्म को लोक है, जां लगे सुख दुख लार। तो ई वास्ते महाराज फरमावे है, यूं तो ए चार ही लोक थिर रेवे, जो ब्रह्म रा लोक है, ए थिर रेवे। चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म, पारब्रह्म और आनंद पारब्रह्म, ए हमेशा ही थिर रेवे है। चार लोक तो थिर सदा, एक लोक मिट जाय। ओ एक लोक किसो मिटे? ओ जीवपणो। ओ जीव इन मां आयोड़ो नी, ओ इन शरीर साथ आयो नी, ओ एक दिन मिट जाई। चार लोक तो थिर सदा, एक लोक मिट जाय। इन एके का तीन ए, 14 भवन कहाय। इन एके रा जीव ब्रह्म रा तीन लोक और 14 भवन कहलावे। जीव ब्रह्म रा तीन लोक किसा है? नाभि तक तो मृत्यु लोक, नाभि रे नीचे पाताल रा लोक, और फिर बाद में है सुरग लोक, भृकुटी तक, ए तीन ही लोक। इन मायने 14 भवन है। नाभि हूँ नीचे तल है, वितल है, तलातल है, सुतल है, वितल हातों नीचे, और हाती है भू, भूर्वे, जन, तप है, भृकुटी रे आसपास है। हाँ, इनी तरह 14 लोक, तीन लोक, 14 भवन, ओ मिटे। किसो मिटे? इन मायनो चेतन निकली जाए, ओ मिट जाए, जीवपणो खत्म रह जाए। 14 भवन कहाय जीव का, ए सब होही। के वां, इन्हें तो बता ही दिया, वां तीनां के मांय। कांई कह रिया महाराज, इन्हें तो बता ही दिया मैं थाने, वां चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म और पारब्रह्म। वां तीनां के मांय लोक 13 कहूं तोही। विण मांयने 13 लोक है। अजर लोक, बजर लोक, महामाया लोक, ज्योति लोक, प्रकृति लोक, ईखर लोक, आनंद लोक, शिव ब्रह्म, ये सभी उणां मांयने तीन ब्रह्म रा लोक रे मांयने है। हैं? और आनंद लोक सुख राम के, नहीं लोक उण लोक रे मांयने मैं तो थाने वा बात बताऊं, जिण लोक रे मांयने कोई लोक लोकांतर है ही नहीं। वो लोक अमर लोक बाजे है, कहलावे है, पण उण मांयने कोई तरह रो लोक लोकांतर नहीं है। जिणने केवे अलौकिक, जिणने कांई केवे? अलौकिक लोक है ही नहीं उण मांयने। तो ई वास्ते तीन ब्रह्म के लोक सूं आनंद लोक नहीं जहाय। अबे माथे पाछो खोल ने बतावे कि थां देखो कि मैं चिदानंद ब्रह्म में जाऊं, परो न उठूं मैं मोक्ष में चलियो जाऊं। महाराज के नहीं जा सके। थां देखो मैं शिव ब्रह्म में जाय ने बैठ जाऊं, उठूं मोक्ष में जाऊं परो, महाराज के नहीं जा सके। कर्ता पद में जाऊं, पारब्रह्म रा पद में चलियो जाऊं और उठूं आगे मोक्ष में जाऊं परो, महाराज के नहीं जा सके। पाछो इण जीवपणा में आणो पड़ी। मोक्ष में जाणो थने, मोक्ष में जाणो तो जीवपणो धारण करणो पड़ी, या मलमूत्र ही शरीर वो धारण करणो पड़ी। तेज पुंज री काया उण देश रे मांयने नहीं जा सके। आ मलमूत्र री काया धारण करी अठे आईने जीवपणो धारण करी तो ही मोक्ष में जाई, दूजो नहीं जा सके। तेज पुंज रो शरीर तो देवता रो भी है। अरे देवता जा सके कांई उण देश में? जणी तो वे मनुष्य शरीर मांगे के हो प्रभु मानव तन दीजो भरत खंड के माही, केवल भक्ति करां संत सेवा और करां कुछ नहीं। ई वास्ते मांगे मृत लोक और ई वास्ते वो शरीर मांगे। अरे गुरुजी, यहाँ ये फर्क है कि उसमें सांस सांस भजन नहीं हो सकता है। वो कारणिक शरीर है, वो कारणिक शरीर है, कुछ कारण रह गयो, कारण रह गयो तो जाए ने उठे रह गया, कारण शरीर है वो तो। और वो कार्जिक शरीर है, कार्य तो रही तो ही ना रही, कारणिक शरीर थोड़ी रही। ई वास्ते वो कारणिक शरीर है। इसमें सांस आता जाता है। कुछ न कुछ कारण रह गयो तो उठे अटक गया जाए ने, कांई रियो, उठे जाए ने अटक गया, कारण बन गयो, बने कारण शरीर है। और अपनो शरीर है कार्जिक काया, मलमूत्र री काया, और विण है तेज पुंज री काया। तेज पुंज री काया में ये सिमरन नहीं हो सकता। हाँ, वो विण अधिकार कोनी। सृष्टिकर्ता परमात्मा रो नियम है कि वो नियम अठे आणो पड़ी थने। अगर मोक्ष में जाणो है, तू देवलोक में भी बैठो है, कर्ता पद रे मायने बैठो है, मोटो अधिकारी रेने बैठो, तो भी थने अठे आणो पड़ी, इण मृत लोक रे मायने आणो पड़ी है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, तीन ब्रह्म के लोक सूं आनंद लोक नहीं जाय, जीव ब्रह्म के लोक सूं उलट मिले तां माय, उलट मिले तां माय बहुर जनमे नहीं खोही। इणमें आई और उलट परो न उण मायने मिल जाई, वो वापस नहीं आवे, वो जन्म मरण में नहीं आवे। तीन ब्रह्म का लोक तां लग आवे जाय, इण कारण सुखराम कहे। ओ कारण है, ओ कारण है। इण कारण सुखराम कहे, हंस आवे जग माय। तीन ब्रह्म के लोक सूं आनंद लोक नहीं जाय। आनंद लोक में जाने के लिए ही ये आता है। हाँ, आयो ही अठे वही आते ही कि यहाँ आके भूल जाता है। भूल गो तो बिल्कुल। माया बड़ी बलाई, जीव को पकड़े आई, डाई दे दियो। तो आयो तो वो मोक्ष में जाऊं ने कि भाई मैं नरदेह में हालूं। हाँ, वो माया उणरो ऐसो आवरण कर दियो ऊपर। भाई, बहन, काकी, भाभी, माता, पिता के पैदा हो गया, तो माया का लोभ। हाँ। इसमें पड़ गया। दबा दियो नहीं वास्ते महाराज फरमावे। अब विठल राव महाराज ने पूछे कि हे महाराज, मारे माथे कृपा और करो, मने और भेद बताओ। विठल राव अब आ कही, उलट मिले किम जाय। हंस आवण की रीत तो सबही कही बजाई। मने आवण री रीति तो बताई दी महाराज। आवण की बताई, अठे भूख भी तो पैदा कर दी थी ना गुरुजी। अब कर दी, पण अबे मुंह में जावे परा। वा रीति बताओ मने, जठे जाणा सूं पाछो नी आवे, वो कई औषधि है, वो कई तरीको है, कई औषधि लेऊं जिणसूं मारो रोग कट जावे। के हंस आवण की रीत सो सबही कहे बजाए। दया कर अब या कहिए, अमर रोग किम जाय, सबद सुख कैसे लहिए। विध सो विध, वा विधि, वो तरीको, विध केवे वो तरीको मने बताओ महाराज, वो भेद मने बताओ। भिन भिन करतार भेद गुंज कहो आय। वा छाने री बात, गुप्त बात, गुंज केवे गुप्त बात, वा गुप्त बात मने बताओ अबे महाराज। विठल राव अब या कही, उलट मिले किम जाय। सुखराम दास जन बोलिया, सुणजो वचन हमार। भृकुटी से बिंद उतरियो, पड़ियो गरब तिण वार। पड़ियो गरब तिण वार, प्रेम वो उलटो चाहिए। संतान री इच्छा रेवे नी, स्त्री पुरुष मिले, वो केड़ो प्रेम हो, वो उल्टो प्रेम। रामदेव महाराज, जैसो हेत हराम सूं, जैसो हर सूं होय, चला जाए बैकुंठ में, तेरा पलान पकड़े। एड़ो हेत तू न लगाई ले, जैसो हराम हेत सूं हो थारो, एड़ो हर सूं लगाई ले। थारो कोई पल्लो ही नहीं पकड़े, तीन लोक 14 भवन अलग रही जाई तो, हैं? गरब तिण वार, पड़ियो गरब तिण वार, प्रेम वो उलटो चाहिए। शंख नाल को त्याग। आयो कठनूं हो? शंख नाल देने आयो माता रा गरब रे मायने, भृकुटी हूँ बिंद उतरियो तो गरब रे मायने आयो। आयो किण रीति हूँ, किसी नाल हूँ आयो? शंख नाल हूँ। बंक पिछम दिस गइए। अबे रस्तो किसो पकड़? बंक नाल रो पकड़। गइए रो मतलब धारण कर। हैं? साजन कूंची बायरो, चढ़े सबद संग तार। ना तो साधना, ना कूंची, ना कोई क्रिया। बायरो, बायरो मतलब है ही नहीं कोई। सुखराम दास जन बोलिया, सुनो वचन हमारे। पड़े गर्भ में आए, प्रेम संग वो आवे, फिर दूणो बरसे हेत। स्त्री रे प्रति कितो हेत रेवे। वो पुत्र जे जन संसार रे मायने आवण वालो, उणो भी कितो हेत रेवे। हैं? वो गर्भ में है, बारे भी नहीं आयो, फिर भी उणो कितो हेत रे, कितो प्रेम रे। एड़ो रो एड़ो परमात्मा राखे। तब उलटे होय जावे, जणे वो उलट परो नु देश में जावे। जिसी भोग की चाय, स्त्री पुरुष से भोग ने भोग री चावना कितनी रेवे जबरदस्त। इणी तरह भोग कई है, भोग है भजन। भजन ऐसी ऐसी भोग री चावना है, जैसी री जैसी भजन री चावना राख। तब उलटे होय जावे, जिसी भोग की चाय, इसी सायब दिस जागे। हाँ, जागे। सुखराम दास भग प्रेम वे, सुखराम दास भग प्रेम वे, उन प्रति कितो प्रेम रेवे, हैं? अंध कंध तज लाज, उन टेम रा लाज रेवे कई, हैं? तो ई वास्ते महाराज के वे उन टेम रा लाज तज देवे, इणी तरह उन साहिब मिलण वास्ते भी सब लाज और शंका तू तज दे, तज। इसो प्रेम सो चाहिए राम मिलण के काज। तो अब महाराज के विरिया है के प्रेम प्रेम में फेर है। स्त्री पुरुष रे कैसो प्रेम हो? कि हाँ महाराज प्रेम तो हो। अरे केड़ो प्रेम हो? कैसो प्रेम हो वो? कह सके कई? पांच तरह रा प्रेम है भाई। पांच तरह रो प्रेम स्त्री में भी करियो तू, पण चार प्रेम हूँ तो संसार री रचना कोनी रीवी। पांचवो प्रेम जागृत रियो, जणे संसार री रचना नी वी। जणे महाराज ने पूछे, महाराज, वे चार तरह रा प्रेम भेरू किसा है? आप कह रिया हो कि चार तरह रा प्रेम है और वेणा संसार री रचना कोनी रेवे, तो महाराज चार प्रेम वे भी तो बताओ मने, पूरो भेद बताओ मने। के प्रेम प्रेम में फेर है, सुनो प्रेम के न्याव, चार प्रेम सो प्रेम हुवे, जब लग झूठी चाव। जब लग झूठी चाव पांचवो प्रेम कहावे, वा घट घट जाण, वा विधि, वो घट रे तू जाण, घट रे मायने जाण। उलट हंसो तब जावे, आया सोई विध चाहिए, दूजी झूठ उपाय। आ उणी विधि कई ही, वो तरीको कई हो, तो विधि है। तो ई वास्ते महाराज ने पूछ्यो कि महाराज, आप कह रिया हो नी कि चार प्रेम, संसार री रचना भी नी रेवे, वे मने चार प्रेम बताओ पहले तो, पछे पांचवा प्रेम री बात तो रही। पांचवो प्रेम री तो मने ठा है, स्त्री पुरुष मिलिया, कैसो संयम रियो, कैसो प्रेम बनियो, जणे संसार में रचना नी वी, पण वे चार प्रेम भी तो मने बताओ। जणे महाराज बता रिया है, चीज देख कर रीझिए दिन में 100-100 बार। अरे पुरुष है, स्त्री ने 100-100 बार देख लेवे, देखणा ऊं ने बिंद उत्तर ने गर्भ ठहरे कई? महाराज पहलो प्रेम बताया, स्त्री ने देख लेवे, देखणे मात्र ऊं कोई, वो भी तो प्रेम है कि नी है? हैं? उणो बिंद उतर ने स्त्री रो गर्भ नी ठहरे। तो एक प्रेम तो हो, चीज देख कर रीझिए दिन में 100-100 बार, सो पण राम मन उतरियो, सो तुम करो विचार। इणी तरह संगत ने देख लेवे, संगत में आवे, वो विधि, वो तरीको धारण नी करे, देखे जरूर है, देखे जरूर, पण विधि ने तरीका ने धारण नी करे, जणे वो प्रेम, वो शब्द आवे कई? देखे बारे आई पर देख ले, संगत जोरदार ही, अरे देखणा कई नहीं भाई, हैं? सो तुम करो विचार, सो तुम करो विचार। दूसरो प्रेम बतावे, जीभ चाख्या नहीं आवे। स्त्री है, पुरुष है, दूसरो प्रेम वो है, कोई पप्पी दे देवे, पप्पी, किस कर देवे, किस, उणो कोई बिंद छूट जावे कई, छूट परो ने गर्भ ठहर जावे कई? महाराज बिल्कुल खुली बात लिख रिया है। अरे वो भी तो प्रेम है कि नी है? देखो खोल खोल ने बता रिया है, वो भी प्रेम है। जीभ चाख्या नहीं आवे, सुण सुण फूले बहुत है। और तीसरो प्रेम, स्त्री री बातां ने सुण सुण पुरुष फूल जावे, या पुरुष री बातां ने सुण सुण स्त्री फूल जावे, और फूलणा ऊं भी वो गर्भ ठहर जावे कई, है? महाराज के वो भी तो प्रेम है नी भाई, स्त्री ने सुण सुण ने, उणी बातां ने सुण सुण ने फूल जावे, उणो वो गर्भ ठहर जाए उणे। महाराज के नहीं ठहरे। इणी तरह काना द्वारा ज्ञान सुण लेवे और वो विधि धारण नहीं करे जणे वो शब्द ठहरे कई? नहीं ठहर सके। तो तीसरो प्रेम, काम का मरम न पावे, बासा सूं नहीं उतरे। इच्छा, वासना, इच्छा कर लेवे कि मारो पुरुष वो है या मारी स्त्री आ है, इच्छा करणा ऊं गर्भ ठहर जाई कई? ये चार तरह रा प्रेम बताया। तो इच्छा कर ले कि मैं तो मोक्ष में जाऊं परो, मैं इच्छा कर ले कि मारे शब्द प्रगट रह जाई, रह जाई। महाराज के चार प्रेम बताया। एना प्रेम तो है वे भाई, पण ये तो झूठा प्रेम है, एना कुछ भी नहीं रेवण आलो है, हैं? ई वास्ते वा ताकत किसी है, वो प्रेम किसो है, स्त्री पुरुष मिल जावे, और वो प्रेम पांचवो प्रेम है के उणा बिना संसार री रचना ही भी नहीं रेवे। इणी तरह उण परमात्मा री रटण करिया बिना, वो प्रेम प्रगट रिया बिना, वो परमात्मा सत शब्द कुदरत कला आईने कंठा रा मायने प्रगट नहीं रेवे। वासा सोई नहीं उतरिया, नहीं गर्भ के प्यार, चीज देख कर रीझिए दिन में 100-100 बार। तो ई वास्ते और खोल ने बतावे, एक भगरस रीत की है, वा रीति, वा विधि, वो तरीको। अठे भी विधि चाहिए, तरीको चाहिए। उण शब्द ने प्रगट करने वास्ते तरीको चाहिए, वा विधि चाहिए, वो भेद चाहिए। सुणिया जागे काम, जितरे स्त्री बात ने सुणने कामना जागृत हो जावे, इणी तरह उण मोक्ष री बात ने सुण परो ने वा कामना जागृत जावे, उण इच्छा जागृत जावे कि मने मोक्ष में जाणो है, मने मोक्ष में जाणो है। मेरी बदन विचार, अरे पुत्र कणे जागे, पुत्र कणे पैदा रेवे? मेरी बदन, स्त्री रो बदन देखे, उणे विचार बण जावे, जणे वो पांचवो प्रेम, जणे वो पुत्र रूपी रत्न प्रगट रेवे, दूजो रेवे कांई वो? हैं? तो ई वास्ते मेरी बदन विचार, घट चंचल वे सब धाम। मेरी रो विचार आवता ही, स्त्री रो विचार आवता ही पूरा शरीर मायने चंचलता आ जावे। भाई, अठे तो संसारी आपां स्त्री पुरुष हां और गृहस्थी हां, तो महाराज केवे ए संसार मायने रेवे, हैं? चंचल वे सब धाम। इणी तरह ररा ममा ने धारण कर और वो चंचलता कीकर आ जावे इणा मायने, इणा मायने वा चंचलता कीकर आवे? जो स्त्री रे साथे चंचलता आवे, उणा बदन ने देखने, तो इणी तरह इणा मायने चंचलता आ जावे, तो वो शब्द रूपी पुत्र आईने प्रगट रे जावे। चंचल वे सब धाम, मथन से भृगुटी छोड़े। इणी तरह वठीने मंथन करे नारी और पुरुष, जणे वो भृगुटी उतर परो ने गर्भवास रे मायने आ जावे। इणी तरह मंथन कांई करे? सांस और सांस कांई है? माया स्त्री, और उसास कांई है? पुरुष। ए दोनों रो मंथन रेवे, बराबर रेवे, बराबर। मंथन से भृगुटी छोड़े, ओ सुण सुण, ओ सुण सुणजो शुद्ध प्रेम। महाराज के ओ शुद्ध प्रेम है, जिको मैं थाने बतायो हूँ। हाँ, ओ शुद्ध प्रेम है भाई। शिष सतगुरु में गाढ़े, विठल राव सुखराम कहे, उलट चढ़े ओ राम। जणे उलट परो ने ओ राम, एक बगरस रीत की, सुणियां ही जागे काम। अब महाराज आ जाओ, मैं इतनी मारी अबे बोलूं नी, आप पधारो। आप बोलो। हम बैठ के लगो नहीं। 8-9 मिनट।